जय जोहार संगवारी हो। आज के हमर वीडियो म कमेंट करिया भाई मन के नाम हवय। पहला भाई के नाम हवय सोनू कुमार साहू, मठपारा उरकुरा, रायपुर से। अउ दूसरा भाई मन कमेंट करे हे रोशन साहू, गजेंद्र, मिथुन ओगरे, चिरौंजपुर से। अउ हवय भावेश, शुभम, माही, सिरा। अउ एक झन भाई ह लास्ट में कमेंट करे हे, जेखर नाम हे मनोज साहू। संगवारी हो, आज हमन आए हन छत्तीसगढ़ के महान कॉमेडी किंग श्री दूजेलाल निषाद जी के घर, जेन ला हमन सब जानथन ढोल ढोल के नाम से। त सबसे पहली ढोल ढोल भैया, स्वागत हे हमर चैनल म, धन्यवाद। त सबसे पहली आप मन बतावा, जो हमर संगवारी मन भी जानना चाहत हे, त आप मन के पूरा नाम का हरे? वैसे तो सब मोला ढोल ढोल के नाम से जानथे, लेकिन मोर असली नाम हवय दूजेलाल निषाद। त ढोल ढोल भैया, त आप मन रहिथव कहाँ? आप मन के गांव कौन सा हरे? अरे, रहिथे तो सब कोई घरे म गा। अउ मोर घर हवय ग्राम चिखली, राजनांदगांव म। त ढोल ढोल भैया, हमर अगला सवाल हे कि आप मन के उमर का हो गे हे अभी? वैसे तो मोर जन्मदिन 6 अप्रैल 1967 के हवय, त ओ हिसाब से अभी मैं 55 साल के हो गे हंव। त ढोल ढोल भैया, हमन प्रार्थना करत हन कि तेहा 100 साल तक जीबे। धन्यवाद, धन्यवाद। त ढोल ढोल भैया, अब आप मन मोला ये बतावा कि आप मन के सबसे पहली नाटक कौन सा रहिस हे? मोर सबसे पहली नाटक, जेला आप मन जानते होहा, जेखर नाम रहिस लपरहा नंबर 1.5। अउ उही नाटक के बाद मोर जिंदगी ह बदल गे। अउ आज भी वो नाटक ह कई घर म चलत रहिथे। हव ढोल ढोल भैया, सही तो कहत हच। कलेच मोर घर में वो नाटक ह चलत रहिस। माँ कसम ढोल ढोल भैया, का काम करे हस तेहा। जतना बार देखबे ओतना बार मजा आथे। त ढोल ढोल भैया, हमर दर्शक मन के एक ठो गुजारिश हे कि आप मन लपरहा नंबर 1.5 के एक ठो डायलॉग ला सुना दव। ले ना का होइस, मैं सुनात हंव ना। तेहा थोरकन साथ देबे। ले ना का होइस, महूं रेडी हंव। त ढोल ढोल भैया, मैं ह तोर गुरुजी बनत हंव। अच्छा, ये बता बेटा, तोर ददा के का नाम हे रे? हमर ददा के? हाँ, वाहत दे। तोर ददा के का नाम हे केहेंव? वाहत दे केहेंव। अबे तोर ददा के नाम केहेंव। वाहत दे केहेंव। वाहा दे, वाहा दे। जौहर हे रे, वाहा दे। अच्छा, ये बता बेटा, तोर दाई के का नाम हे रे? हमर दाई के? हाँ, हाँ, यहा दे। मैं पूछेंव बेटा, तोर दाई के का नाम हे केहेंव? हमर दाई के नाम यहा दे। तोर दाई के? यहा दे केहेंव ना। यहा दे, यहा दे। त तोर का नाम हे बेटा? मोर नाम गुरुजी, मोर नाम, हाँ? ए ले, ए ददा, तोर ददा के नाम वाहा दे, तोर दाई के नाम यहा दे, तोर नाम ये ले। अरे वाह ढोल ढोल भैया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, धन्यवाद। त ढोल ढोल भैया, आप मन के फैमिली में कतका झन होथा? अब हमर फैमिली में तो छह झन हवन हमन ह किदे, मैं अउ मोर बाई अउ चार झन हमर लइका मन ह। त संगवारी हो, आप मन भी नहीं जानत रहे होहा कि ढोल ढोल भैया के फैमिली में कतका झन आदमी हे, लेकिन आज हमर चैनल के माध्यम से आप मन ला पता चल गे होही कि हमर ढोल ढोल भैया के घर में कै झन सदस्य हे। अउ संगवारी हो, ऐसे ही मनोरंजन वीडियो ला देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करव अउ वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करव। त चला संगवारी हो, आगे बढ़थन। त ढोल ढोल भैया, मोर अगला सवाल हे कि आप मन ह अभी तक के ठन वीडियो बना डरे ह? अभी तक लगभग मोर ख्याल से 5000 से भी ज्यादा वीडियो बन गे हे। त ढोल ढोल भैया, अभी तक आप मन जतना भी कलाकार के साथ काम करे ह, त ओमा के आप मन के सबसे पसंदीदा कलाकार कौन सा हरे, जेखर संग आप मन ला काम करे म बहुत मजा आथे? वैसे तो मैं अउ रामू भैया ह एक साथ स्टार्टे करे रहेन। रामू भैया के साथ म मोला काम करे म अब्बड़ मजा आए, लेकिन आजकल तो रामू भैया ह वीडियो ही नहीं बनात हे। अगर आज भी यादव भैया ह मिलही त मैं ओखर साथ वीडियो बनाए बर रेडी हूँ। त ढोल ढोल भैया, आप मन थोड़ा हमर चैनल के बारे म बोल देतेव। त जम्मो संगवारी मन से निवेदन हे कि आप मन वीआईपी ब्रो चैनल ला सब्सक्राइब करव अउ अपन मया दुलार बनाए रखिया। हमर ये वीआईपी ब्रो चैनल के भाई मन ह बहुत मेहनत करथे आप मन ला एंटरटेन करे बर। आप मन भी थोड़ा सपोर्ट दिखाहू। राम राम संगवारी हो।